ए पानादीन, ओ पानादीन भैया, बीच में कोदो खरही रे। हाँ भैया। सबके डौकी खात कमाथे, भैंसा भगवान के डौकी हरही रे। काय करत हस रे बोचकू? फेर आगे ना, ए टूरा हा, काम करत तेल बेंजाय बर। काय करत हस रे बोचकू? निकल ना बाहर में। हाँ भाई हाँ, आ थोरे भकनन। काय करत हस रे बोचकू, घर में खुसरे खुसरे? काय करूँ रे भाई भकनन? दाई हा सबो घर के काम बुता ला चुंदी ल हपाट हपाट के करवात रे भाई। काबर रे भाई, काबर हपाटत हे काकी हा? का बताहूँ रे भाई, पैसा मांगे हों, त कथे, रोगहा, घरे काम बुता ल करना नहीं, अउ पैसा मांगथस, अइसे कहिके, त काम ला करत रहो रे भाई। काती बर आस रे भकनन, बता, का काम हे तेला? चल ना बे बोचकू, चक्कर राउत घर जाबो। काती बर रे भाई, काती बर? वापस चलना हे का? चक्कर राउत हा। ये साले हे ना, खाली खाय पिए बर मरत रथे भाई। अरे बोचकू, चक्कर राउत घर ना, राउत नाचा के प्रैक्टिस चलत रे, त हमू मन जाबो। अउ हमू मन एकाध ठो दोहा पारबो कि जाबो कहत रहेंव रे भाई। चल ना रे भाई, चल ना जाबो, चल। अरे टूरा, जात हस फेर जल्दी आ जाबे, नहीं तो सीधा पाट पाट के मारहूँ तोला। हाँ ना वो, जल्दी आबो ना काकी। जल्दी आहू, नहीं तहूँ चिल्लात ना रे टूरा। अब्बड़ कन काम बुता बाँचे हे ती। जावन तो पहिली दे महतारी, तभे जल्दी आबो। चलो रे बाबू हो, ए साल कोन कोन राउत नाचा म भाग लुहू, एकाध ठो दोहा पार के सुनाव। ए साल महूँ एकाध ठो दोहा पारहूँ गा। वाहिद, वाहिद, भकना तो बोचकू आवत हे, आवन दे साले मन ला, वहू मन ला। ए साला जनल कुकरा मन ह फेर आगे रे इंचो। अरे भाई बोचकू, ये साला भैंसा भगवान के आदमी हे, हमर मन ले पहले आगे रे भाई। ले इन कहीं नहीं हो रे, आ रहा अंदर ना साला भैंसा मुड़ी गला। ले चलो रे बाबू हो, कोन पहली दोहा सुनाही ते? मैं सुनाहूँ गा पहली, मैं सुनाहूँ। ले चल, सुना रे भकनन, ती पहली। अरे रे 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 रे, ए पानादीन, ओ पानादीन भैया, बीच में कोदो खरही रे। हाँ भैया। सबके डौकी खात कमाथे, भैंसा भगवान के डौकी हरही रे। वाह छोटे बढ़िया, 10 दूँ। चल रे, एकर बाद कोन बोलहू ते? मैं बोलत गा, मैं हा। ले चल रे बोचकू, बोल ते हा। अरे रे रे भाई रे, कच्चा जाम झन खाबे छोटू, तोर पेट ह पिराही रे। अउ जींस वाली टूरी संग शादी मत करबे, तोर दाई नंगत ले ठठाही रे। झिन झिझिक, झिन झिझिक। एक ठन दोहा महूँ बोलों का बाबा? बोल ना रे बाबू, बोल, बिल्कुल बोल। अरे रे भाई रे, हाट गेंव बजार गेंव, अउ उहाँ लानेंव पोनी रे, एक पोनी मार परेंव खसखस ले नोनी रे। झिन झिझिक, झिन झिझिक। वाह बड़े वाह, बहुत बढ़िया। अब जटाधारी के पारी। सब झन ह पार डरे हो त महूँ एक ठो दोहा पारों का गा? पार न रे, चल पार, अब तोर बारी। अरे रे भाई रे, राम राज में दूध मिले अउ कृष्ण राज में घी। हाँ भैया। अउ कलयुग में दारू मिले कूद कूद के पी। ए देखे ना, ई मन देश ल बिगाड़त हे, कूद कूद के पी कहत हे, अउ घर में जाही तहन अपन डौकी ल नंगत ले ठठाही साले मन। अरे बाबू हो, शराब पीना स्वास्थ्य के लिए हानिकारक है रे। अरे बाबू हो, दारू पियल छोड़ो अउ पारंपरिक त्योहार दिवाली ला धूमधाम से मनाओ। अउ संगवारी हो, दिवाली में फटाका ला देख ताक के फोड़हू, काकरो टांग के नीचे मत फेंक दो। नित बिचारा के दिवाली के बदला दिवाला हो जाए। अउ आज हमर वीडियो अतनी दूर ले हे संगवारी हो। वीडियो कइसे लागिस, फिर कमेंट बॉक्स में जरूर बताओ। अउ अपन मया दुलार बनाए रखहू। हैप्पी दिवाली। अउ वीडियो अच्छा लागिस होही त वीडियो ला लाइक अउ अधिक से अधिक शेयर अउ चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। तब तक के लिए जय जोहार।